तो जय जोहार संगवारी हो, एक नया वीडियो में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, अभी हमन एक नया शूट करने वाला हन कॉमेडी वीडियो, फिर से बबा के रोल रही। तो अभी मोला मेकअप करे लगही भी, देख सकत हा ना, अभी पाउडर उडर लगाए लगही। अउ आप मन ला देखे हो कि कैसे रियलिस्टिक लगथे, कई झन बोलत रहिस हवे कि बबा के रूप आप मन ला अच्छा लगथे कि। तो सोचत हूँ इही कंटिन्यू करे बर। और अभी फिलहाल मेकअप करहूँ, पाउडर उडर के जुगाड़ करके ला के अभी मस्त मेकअप करहूँ कि आप मन ला बीटीएस दिखात हूँ। चला संगवारी हो, आप मन वीडियो देखते रहो। तो संगवारी हो, बबा के रोल करना है तो देख सकते हो भैया कि मैं मेकअप करत हूँ बबा पर दे। तो ये हरे भाई हमार पाउडर, जुगाड़ से हमन करथन भाई मेकअप, कोई प्रोफेशनल तो है ही नहीं है, है नहीं। तो अभी मेकअप करत हूँ, देख सकते हो बबा के रोल में मस्त। आप मन ला लगाए के बाद दिखाऊँ संगवारी हो कि कैसे दिखता हूँ मैं। तो संगवारी हो, देख सकते हो कि मेकअप हमार पूरा हो गया बबा के रोल में। और ये हमारे जो टीम हवे, है ना, वीडियो बनाही। ये कैमरामैन भी हवे, है ना, जो हमार रिकॉर्ड करत हे, बीटीएस शूट करत हवे। मेन अरे भैया। नाती। नाती। तो मैं नाती शूट करत रही। बबा का रोल तो मैं करूँ, लेकिन मैं नाती शूट करत रही। चल भाई, देख सकते हो संगवारी हो, बबा का रोल मस्त बन गए, है ना। अब थोड़ा सा लुंगी वुंगी पानी भी पहनना है, फिर कंप्लीट। तो संगवारी हो, हमार वीडियो शूटिंग के टाइम चालू हो गया, देख सकते हो, अभी तैयार हो गए हूँ। ये हरे हमार पलटन, है ना। तो अभी नया वीडियो शूट करने वाला है, बाकी वीडियो के सस्पेंस तो रही, है ना। अपन हा इंस्टाग्राम में और यूट्यूब के शॉर्ट्स में जाके वीडियो देखो, है नी। तो चला भाई, शूट करथन अभी। और देख सकथन अभी जगह, ये जगह रखे हन स्पॉट एक ठो, है ना, बबा के शूट करना है, मतलब छत के नीचे सीढ़ी में, तो यही में रखे हन फिलहाल, अब शूट करेंगे। तो चला संगवारी हो, चल बता, रिहर्सल कर। देख, ते गुटखा खात रहिबे, ते तोला का बोलना है, है नी? ते बोलबे, ते गुटखा, देख, ते गुटखा खात हस, तोर बबा नहीं जानही ता दई, जानही ता जी, ऐसे कइसे? हाँ, ते गुटखा खात हस, तोर बबा जानही ता जी, ऐसे। हाँ, ऐसे कइसे। कैजुअली बोलबे, ठीक है? गुटखा सिरागे कर। चल, एक काम कर, तैसने रहिबे, तैसने रहिबे, ठीक है? हाँ। फिर से चल। मोबाइल कोचका दरी, ओकर बाद गुटखा निकालबे, ठीक है? ओकर बाद तन ऐसे ऐसे करबे, ठीक? तन ते बोलबे, ते गुटखा खात हस, और तोर बबा जानही ता जी, ऐसे कहिबे, ठीक है? जानही ता जी। हाँ। हंस के मत बोलबे ना, नॉर्मल बोलबे, ठीक है? रुक ला, भी काट देबे भाई। तो संगवारी हो, पहला टेक स्टार्ट होने वाला है। जय भोलेनाथ। तो चालू करो, एक्शन। ते गुटखा खात हस, तोर बबा जानही ता जी। बस, ठीक। रिहर्सल के काम चलत हवे, है नी, हमला टाइम लगथे और 2 घंटा लाग जाथे शूटिंग के करत ले। चला देखथन कैसे। चल जल्दी। माइक के तिताई सुना। कोई बात नहीं। भाई कर दे भाई आवाज। डर्राथंव का मैं ओला? वो दिन डायल डर्राक दारू फेंक दे रहिसे। डर्राक दारू फेंक दे रहिसे। ओकर हवा टाइट हो गई रहिसे जी। ऊपर डाल देते, ठीक। अरे मूल एक्टिंग कर। साले, खाए जो मर ले वो तू। ले खा ले जा, खा ले, खा ले। अबे। खा ले, खा ले, खा ले, खा ले ना, खा ले। जा भाई जी। बोला, इधर जगले के एक्टिंग कर ना बस। तब बोल, कैसे? तब बोले यार, तोर बबा एको दिन जानही, त तोला अच्छा फटकारही। हाँ, एकदम मस्त बोला। चालू करो। चल। तब बोले यार, तोर बबा एको दिन जानही, तोला अच्छा फटकारही। तो संगवारी हो, आधा जो वीडियो है वो हमर शूट हो गए और थोड़ा सा बचे है मोर रोल है। अब मोला तैयार होए लगही बबा के रोल, खास हवे भाई ये में, है ना। तो अभी देख सकते हो मैं पूरा स्क्रिप्ट लिख के रखे हूँ। तो अभी रिहर्सल विहर्सल थोड़ा करे नहीं कर मन के फुटेज बढ़िया ही सब है, ठीक ठाक, थोड़ा सा टाइम लगिस हे लेकिन बढ़िया आ गया। तो अब मोर रोल रही। चलो संग। तब यहाँ तोला। काला तभी आबे रे। हैं? हैं? काला तभी आबे। तो। तो चला संगवारी हो, अब शूट करथन, मोर बारी हवे। चल धर तो। तोर वीडियो कोन? ओहे पंछा कहाँ है? टिकेस करी। सफेद के पापा लेके हो, ओला बंधन के लम्बा लेके। ये दादा। ऐसे कुछ और माइक हवे? रे। दे तो। रिकॉर्ड। ऐसे कर सकते। वाह। करेंगा, मेन तो बबा के रोल हरे फेकू राम के। फेकू राम बाबा। फेकू राम। तो संगवारी हो, आप मन ला बीटीएस कैसे लगत भाई? इसने हंसी मजाक करथन, थोड़ा सा वीडियो बनाए में भी मजा आथे हमन ला, है ना? तो आप मन हा अउ बाकी वीडियो, शॉर्ट वीडियो के बीटीएस देखो कि नहीं है, कमेंट में बता दो, तेकर हिसाब से मैं बनाऊँ भी, अगर रिस्पॉन्स अच्छा ही ता। तो काबर मैं डबल मेहनत करहूँ भैया, दो दो कैमरा चलात हूँ मैं। कैसे जी? हाँ जी। और लाइक, सपोर्ट, सब्सक्राइब जरूर करो, ठीक? अब फॉलो तको। हो गया चालू? हाँ। मैं दिखा था जी? हाँ। चल चालू कर। हो गया। बाबा, ते मिले कब ले खड़े? मैं तो यही में खड़े हो बेटा, तुहर मीठ मीठ बोली सुनत रहो मैं। माइक नहीं लगाए बाबा। ये दे। ऐसे की कहूँ, ठीक है? एकरो कोती आना चाहिए। हो गया। काय कहत रहते हैं? मोला फटकार देते हैं। ए, लास्ट में डालना है कि बोला, मतलब शुरू चालू करते ही। ठीक है, ओला देखा तो, ठीक है। काय कहा देते मोला? मोला फटकार देते हैं। तू देख ना। नहीं गो बाबा, एक पूरा तोल गारी दात रहिस गो, अउ फटकारहूँ कि कहात रहिस हे। चल। तो संगवारी हो, आधा फुटेज से आधा ज़्यादा हो गए हमार मन के कंप्लीट। और देख सकते हो, महान मन एदे बैठे हवे। अरे दे भाई, हमार बीटीएस शूट करैया आदमी बेचारा मेहनत करत हवय, है नहीं? मेहनत के फल मिलना चाहिए, है नहीं? हाँ। आओ कहा। घर छोड़े लाजो एकर मेहनत के फल। हाँ। तो थोड़ा सा बचे संगवारी हो, फिर हमार बेटी, ये जो वीडियो है कंप्लीट हो जाई, फिर एला एडिट उडिट मस्त करेंगे। गाइस, लाइक करो। लेना चलना, चलना, जल्दी हो गया, हमारे चलना। ये साले फटका देते हैं, मार लौड़ी मेरा तो। चल। आशा तो काबर हद नहीं पड़ते हैं। ये हमारे रिएक्शन देखिए, वीडियो बनानी है। आदरे नहीं रिंदे तुम वाला गड़बड़ कर रहे। तो संगवारी हो, बबा के लास्ट फुटेज बाचे हवे, ओला कंप्लीट करत हन, तान वीडियो हमर मन के कंप्लीट। मरे हो ना, अब देख कैसे लेना है। अब माइक ला धरज का? और लागे। ए, ला बे। अरे रहन दे ना रे। फिर भुला गिस सब इच्चे। लसन लस्से। तो कैसे लेना है? अब देख, ये जस्ट बताइस हे, अब आगे लाबे एकदम, ठीक है? और इसने मैं ऐसे आंखें करूँ, साले गुटखा खाए सीखे थे, ऐसे कि हम रब मैं जैसे खड़े हैं, उतनी काबर देखे। मतलब मार, नहीं। ऐसे जाए ना, ऐसे। हाँ। कि ऐसे ना, ऐसे। देखो ना। चल। ए, गुटखा खा सीखे? माथा चपेट में तोड़ना फिर। साले, गुटखा खा सीखे ते? माथा चपेट में ना तुम्हारा। आता ही माँ कसम, आगे सुते रहना है, आगे सुते रहना है रे। आता ही माँ कसम। बढ़िया लागिस नहीं? ये दे। जिसका डर था वही हुआ। अब गंदा करत नहीं पोरा। गंदा हो गया। तोरन तो होइस तही हाथ में छुए था। चल, ठीक है। चालू करो। चल, ठीक है। करो। चल, चालू कर दी। हो गया। साले, गुटखा खा सीखे? मारा चपेट मारा तुम्हारा। आप देखो। या! संगवारी हो, वीडियो शूट हो गए, अपन हाँ जरूर जाके देखो। तू दिखा। अब दिखा। तब संगवारी हो, हमर मन के वीडियो पूरा शूट हो गए, है ना? मजा आइस हे भाई बनाए में, थोड़ा हंसी मजाक भी होइस हवे। अउ हमर मन के टीम हवे एदे, है नहीं? ये मन ला धन्यवाद कहत हूँ, बढ़िया बेचारा मन सहयोग करिस हवे हमर मन के। और संगवारी हो, ये वीडियो ह इंस्टाग्राम में और यूट्यूब के शॉर्ट में, फेसबुक के शॉर्ट में, दोनों में डलही। तो आप मन ह जाके जरूर देखो यार, और कमेंट में बताओ कि वीडियो कैसे बने हे, और अच्छा बनही तो संगवारी हो कमेंट में यस लिख दू। और हमन अइसने एक आध ठो BTS बना बना के अइसने डालते रहिबो। संगवारी हो अपन सपोर्ट करो और चैनल ला सब्सक्राइब और वीडियो ला लाइक करे झन भुलाओ, ठीक है? ए हाँ, कोचक झन, कोचक झन, कोचक झन। चला संगवारी हो, मिलबो अगले वीडियो पे। जय हिंद।